प्रत्येक शुक्रवार दिन गाई गोबर को घर को आनिबा द्वारा मंगलकारी होइथाए एवं घरे देखा देइथिबा आर्थिक समस्या मध्य दूर होइथाए। गाई खुरार धूली घर चारिपाखरे छिंचिबा द्वारा अत्यंत मंगलकारी होइथाए एवं घरु नकारात्मक शक्ति दूर हेबा सहित धन वृद्धि मध्य होइथाए। प्रत्येक दिन सकाळु उठिबा परे जदि सर्वप्रथमे गोमाता को दर्शन करा जाए तेबे अत्यंत कल्याणकारी हेबा सहित अकाल मृत्यु जोग मध्य दूर होइथाए। ब्रह्मवैवर्त पुराण अनुसारे जदि गाई खुरारे लागिथिबा माटी को प्रत्येक दिन मथारे तिलक भावरे व्यवहार करा जाए तेबे समस्त मनस्कामना पूर्ण हेबा सहित विशेष फल प्राप्त मध्य होइथाए। गाई को केबे भी डेईकी जीवा उचित नुहे किंबा गोड़ मारिबा अनुचित। यह अत्यंत अमंगलकारी होइथाए एवं जीवन में अकाल मृत्युर संभावना वृद्धि होइथाए। घर मुख्य द्वार सम्मुखरे पकाइथिबा रंगोली रे जदि गाई चढ़ी जाती तेबे मंगलकारी हेबा सहित शुभ सूचक मध्य होइथाए। जदि कोर्ट कचेरी मामला चालुथाए तेबे मंगलवार एवं शनिवार दिन कला रंगर गाई को घास खुआइबा द्वारा अत्यंत मंगलकारी होइथाए एवं कोर्ट कचेरी मामला रे विजय संभावना वृद्धि होइथाए। जदि कौनसी पूजा कार्य चालुथाए तेबे गोमाता ठारू प्राप्त पंचगव्य निश्चित रूपे व्यवहार करिबा उचित। एहा द्वारा पूजा कार्य रे सफलता प्राप्त होइथाए। मान्यता अनुसारे जदि कौनसी लोक 11 दिन पर्यंत सकाळ संध्यारे गोमाता शरीर रे हाथ बुलाई 7 थर परिक्रमा करती तेबे तांकर समस्त मनस्कामना मध्य पूर्ण होइथाए। जदि हाथरे भाग्य रेखा कमजोर होइथाए तेबे हाथरे गुड़ रखी गोमाता को चटाई देवा द्वारा सोईथिबा भाग्य उजागर होइथाए। गोमाता गोबर रे माता लक्ष्मी को वास होइथाए एवं गोमूत्र रे गंगा माता वास मध्य होइथाए। ता सहित गो दुग्ध रे सुवर्ण तत्व रहिथाए जद्वारा शरीर रे रोग दूर होइथाए। पिला माने जदि दृष्ट हेउथांती किंबा कथा मानु नथांती तेबे पिलांक हातरे गोमाता को रोटी खाइबा को देबा द्वारा मंगलकारी होइथाए एवं पिला माने आज्ञाकारी होइथांती। हाथरे जदि आयु रेखा खंडित होइथाए तेबे गोमाता सेवा पूजा करने सहित गाई घी सेवन करने द्वारा अत्यंत कल्याणकारी होइथाए। गाई क्षीररू तैयारी होइथिबा घी को आयु मध्य कुहा जाए। तेणु गाई क्षीर एवं घी इत्यादि जीवन में व्यवहार करने द्वारा दीर्घायु प्राप्त होइथाए। जदि राति रे सोइबा समय रे सबुबेले खराब स्वप्न देखुथांती तेबे सोइबा पूर्वरु गोमाता नाम उच्चारण करी सोइबा द्वारा खराब स्वप्न देखिबा बंद होइथाए। जदि रास्ता रे जाउथिबा समय रे गोमाता आसुथिबार देखंती तेबे तांको डाहाण पटरे जीवाकू देबा उचित। एहा द्वारा यात्रा निश्चित रूपे सफल होइथाए। प्रत्येक दिन सकाळु गोमाता नेत्र को दर्शन करने द्वारा अत्यंत शुभ एवं मंगलकारी होइथाए। ता सहित जीवन में लाभ ही लाभ प्राप्त होइथाए। जदि धार करज भार वृद्धि हेउथाए किंबा कौनसी रोग भल हेउ नथाए तेबे गाई पिठिरे थिबा चूल को छुईबा सहित आउंसिबा द्वारा रोग किंबा करजर भार दूर होइथाए। जदि कौनसी कार्य बहुत चेष्टा परे भी होई पारु नथाए तेबे गाई कानरे मनस्कामना कहिबा द्वारा कल्याणकारी होइथाए एवं कार्य शीघ्र सफलतार सहित संपूर्ण होइथाए। जेकोनसी प्रकार कुदृष्टि एवं नकारात्मक शक्ति रक्षा पाइबा पाई सप्ताह को थरटे गाई लांगुड़ को मुंड चारिपटे बुलाइबा द्वारा अत्यंत मंगलकारी होइथाए। गाई को पूजा करिबा द्वारा कुंडली रे थिबा ग्रह दोष दूर होइथाए एवं अमावास्या दिन रुटी गुड़ चारा इत्यादि खुआइबा द्वारा पितृदोष मध्य दूर होइथाए। घरे किंबा व्यवसाय प्रतिष्ठान रे गोबर घसी रे धुआं देवा द्वारा वातावरण शुद्ध होइथाए एवं सकारात्मक शक्ति रे वृद्धि होइथाए।
ଘର ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ କାମଧେନୁ ଗାଈର ଫଟୋ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ମିଳିବା ସହିତ ବ୍ୟବସାୟରେ ବୃଦ୍ଧି ହୋଇଥାଏ ଏବଂ ସନ୍ତାନ ସୁଖ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ଘର ଅଗ୍ନିକୋଣରେ କାମଧେନୁ ଗାଈର ଫଟୋ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ମହିଳାମାନଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଭଲ ରହିଥାଏ ଏବଂ ଘର ପୂର୍ବ ଦିଗରେ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ଦାରିଦ୍ରତା ଦୂର ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ଘର ଐଶାନ୍ୟ କୋଣରେ କାମଧେନୁ ଗାଈର ଫଟୋ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ସନ୍ତାନ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ସେହିପରି ଘର ଉତ୍ତର ଦିଗରେ କାମଧେନୁ ଗାଈର ଫଟୋ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କୃପା ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ଘର କିମ୍ବା ଅଫିସରେ ଗାଈ ସହିତ ବାଛୁରୀର ମୂର୍ତ୍ତି ରଖିବା ଦ୍ୱାରା ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଥାଏ ଏବଂ ସୁଖ ସୌଭାଗ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ସହିତ ଘରୁ ସମସ୍ତ ରୋଗ ଦୂର ହୋଇଥାଏ। ଅତ୍ରି ସଂହିତା ଅନୁସାରେ ଯେଉଁ ଘରେ ଗୋମାତାଙ୍କ ସେବା ପୂଜା କରାଯାଏ ସେଠାରେ ସମସ୍ତ ମଙ୍ଗଳ ବିଧାନ ହୋଇଥାଏ ଏବଂ ସମସ୍ତ ବାଧାବିଘ୍ନ ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଥାଏ। ବାସ୍ତୁଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଘର ନିର୍ମାଣ କରିବା ପୂର୍ବରୁ ଭୂମିରେ ଗାଈ ସହିତ ବାଛୁରୀ ବାନ୍ଧିବା ଦ୍ୱାରା ଭୂମି ପବିତ୍ର ହୋଇଥାଏ ଏବଂ ସମସ୍ତ ଦୋଷ ମଧ୍ୟ ଖଣ୍ଡନ ହୋଇଥାଏ। ଗୋମାତାଙ୍କ ସେବା ପୂଜା ଇତ୍ୟାଦି କରିବା ଦ୍ୱାରା ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଜୀବନରେ ମାନସିକ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେବା ସହିତ ସୁଖମୟ ଜୀବନ ଅତିବାହିତ ହୋଇଥାଏ। ବୁଧ ଗ୍ରହଙ୍କ ଅଶୁଭତା ଦୂର କରିବା ପାଇଁ ଗାଈକୁ ଘାସ ଖୁଆଇବା ଉଚିତ ଏବଂ ପିତୃଦୋଷ ରହିଥିଲେ ଗାଈକୁ ରୁଟି ଖାଇବାକୁ ଦେବା ଦ୍ୱାରା ପିତୃଦୋଷ ଦୂର ହୋଇଥାଏ। ନବଗ୍ରହଙ୍କ ଶାନ୍ତି ପାଇଁ ଗାଈର ଭୂମିକା ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଥାଏ ଏବଂ ମଙ୍ଗଳଙ୍କ ପାଇଁ ନାଲି ଗାଈର ସେବା, ସେହିପରି ଶନିଙ୍କ ପାଇଁ କଳା ଗାଈର ସେବା ପୂଜା ଇତ୍ୟାଦି କରିବା ଦ୍ୱାରା ଲୋକମାନଙ୍କୁ କଷ୍ଟରୁ ମୁକ୍ତି ମିଳିଥାଏ। ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ବିବାହ ଆଦି କାର୍ଯ୍ୟ ଗୋଧୂଳି ସମୟରେ କରାଗଲେ ଅତ୍ୟନ୍ତ ମଙ୍ଗଳକାରୀ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଗାଈ ଖୁରାରୁ ଉଡୁଥିବା ଧୂଳି ସମସ୍ତ ପାପକୁ ନାଶ କରିଥାଏ। ଗୋମାତାଙ୍କୁ ପୃଥିବୀର ପ୍ରତୀକ କୁହାଯାଏ ଏବଂ ଦେବତାମାନେ ଗୋମାତାଙ୍କ ଠାରେ ବିଦ୍ୟମାନ କରିଥାନ୍ତି। ତା ସହିତ ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କ ଅତି ପ୍ରିୟ ମଧ୍ୟ ହୋଇଥାନ୍ତି। ମହର୍ଷି ଅରବିନ୍ଦଙ୍କ କଥା ଅନୁସାରେ ଧର୍ମ, ଅର୍ଥ, କାମ ଏବଂ ମୋକ୍ଷ ଗୋମାତାଙ୍କ ଠାରୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଥିବାରୁ ତାଙ୍କୁ କାମଧେନୁ କୁହାଯାଏ ଏବଂ ଗୋମାତାଙ୍କ ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତନ ପରାଭବର କାରଣ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କ କଥା ଅନୁସାରେ ଗୋମାତାଙ୍କୁ ପରିକ୍ରମା କରିବା ଦ୍ୱାରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ପରିକ୍ରମା କରିବାର ପୁଣ୍ୟଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ଏହି ଭିଡିଓଟିକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ।